ओम नमो भगवते वासुदेवाय। पंचविंशोऽध्याय। शौनक उवाच। तत्त्वज्ञ कपिलमहर्षि जन्म होइले मर्त्य आसि। जन्म वर्जित से अटन्ति आत्मा रे ज्ञान प्रकाशन्ति। पुरुष श्रेष्ठ से अटन्ति योगिंक मध्ये जोगपन्ति। ताहांक चरित शुणुछि मो आत्मा सन्तुष्ट न होछि। भक्त रुचिर रूप धरी आत्मा माया रे जाहा करी। से सबु कह मो आगरे ताहा मु शुणी विश्रद्धारे। आपण पचारिले जाहा विदुर पुछिथिले ताहा। मैत्रेय तांकु कहिथिले एबे कहुछि शुण भले। मैत्रेय उवाच। पिता अरण्य गले जहु मातार प्रिय कार्य तहु। करिबा पाई से कपिल रहिले विदु सरतीर। तत्व मार्गरे पारदर्शी अटन्ति कपिल महर्षि। निज सूतकु देवहूति विनये एपरि पुछन्ति। देवहूतिर्वाच। तु अर्ज निर्गुण निर्लेप तोहर भजन प्रत्यक्ष। नारी स्वभावे मोहि मंद न जाने आत्मा भल मंद। कि रूपे संसार तुटई जीवन बंधन फिटई। मुझे अज्ञान अंधमती स्वभावे जन्म मुजुबती। तू मोते ज्ञान चक्षु देई उधर दुर्गति खंडाई। तू पुत्र मोते दया कर ए घोर संसार उधर। मातृ स्वभावे कर दया जेमन्ते तुटे मोह माया। मैत्रेय उवाच। माता वचने ऋषिकेश तक्षणे मुनि तक्षणे धरी मुनिवेश। अशेष देह जीववासी कहन्ति प्रभु ब्रह्मराशि। कपिल उवाच। शुण जननी कहु तोते तुझे प्रसन्न कलु मोते। जाहार चित भक्ति जोगे भजई मो चरण जुगे। जेबे विषय बैराग
ଉପୁଜେ ପୂର୍ବେ ଯାର ଭାଗ୍ୟ। ଏବେ ଘୋର ମାୟାବନେ ନିସ୍ତରେ ଭକ୍ତି କରସଣେ। ଏବେ ଘୋର ମାୟାବନେ ନିସ୍ତରେ ଭକ୍ତି କରସଣେ। ଶୁଣ ଜନନୀ ମୋ ନିର୍ଗୁଣ କହିବା ଭକ୍ତଙ୍କର ଗୁଣ। ଜୀବନ କର୍ମ ବନ୍ଧ ପାଶ ଯେ ଭାବେ ହୋଇବ ଉଶ୍ୱାସ। ଏ ଭବ ଜଳ ଧିତରଙ୍ଗ ହରଇ ସାଧୁଙ୍କର ସଙ୍ଗ। ଉଭୟେ କୈବଲ୍ୟ କାରଣେ ମନନ ଭ୍ରମେ ଭବ ଭଣେ। ପ୍ରାଣୀ ବିଷୟ ସମମତ କରଇ ଯୋଗ ଦୟାହିତ। ଜଗତ ସର୍ବ ସମ ଦେଖେ ନିଶ୍ଚଳ ରୂପେ ଆତ୍ମା ସୁଖେ। ନିରତେ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ସ୍ମରିବ ପ୍ରୀତି ଅନୁକ୍ଷଣେ। ଦାରାଶୋଚନେ ପ୍ରୀତି ଧନ ଗୃହ ଉପେକ୍ଷି ଚଳେ ବନ। ସକଳ ଧର୍ମ ଛାଡ଼ି ଦୃଢ଼େ ମୋ ଭାବେ ମତି ଅତି ଗାଢ଼େ। ମୋ ରୂପ ଗୁଣ କର୍ମ ଯେତେ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ ନିରତେ। ଏମନ୍ତେ ନିର୍ତ୍ୱ ଭାବ କରି ଏ ମାୟା ଭବୁ ଜାନ୍ତି ତରି। ଏମନ୍ତେ ଭଜି ସାଧୁ ସଙ୍ଗ ତରନ୍ତି ଏ ଭବ ତରଙ୍ଗ। ଭକତ ଜନ ସଙ୍ଗ ଯେବେ କହଇ ଭ୍ରମି ଖଣ୍ଡ ତେବେ। ମୋର ଚରିତ ଗୁଣ ଗାଥା କରଇ ଆନ ଆନ ଚିନ୍ତା। ଶୁଣେ ଶୁଣାଇ ଅଶ୍ରୁଧାରେ ଆନନ୍ଦ ପୁଲକ ଶରୀରେ। ନିରତେ ଉଜୁ ଶ୍ରଦ୍ଧା ବଢ଼େ ଭବ ବନ୍ଧନ ପାଶ ଛିଡ଼େ। ଅଶେଷ ଜନ୍ମେ ଭାବ ବହେ ଭକତ ଜନେ ଶ୍ରଦ୍ଧା ରହେ। ଭକ୍ତ ଜନଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧା ନାମେ ବସି ତରିବେ ଭକ୍ତି ଭାବେ। ତରଙ୍ଗ ଭକତ ସଙ୍ଗେ ନାବେ ବସି ଏ ସିନ୍ଧୁ ତରେ ଯେ ଆଶ୍ୱାସୀ। ଯେଣୁ ଭକତ ପ୍ରିୟ ହରି ତୋ ପାଦେ ଭବ ସିନ୍ଧୁ ତରି। ଏମନ୍ତେ ସୁତ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଆନନ୍ଦେ କଧର୍ମ ଘରଣୀ। ଆନନ୍ଦ ରସେ ହରଷିତ ତକ୍ଷଣେ ହୁଏ କୃତ୍ୟ କୃତ୍ୟ। ଦେବହୂତିର୍ବାଚ। ପୁଣି ପଚାରେ କର ଯୋଡ଼ି ଆକୁଳେ ପୁତ୍ର ପାଦେ ପଡ଼ି। ଏ ରୂପେ ଭକ୍ତି
যোগ জানি কি রূপে ভক্তি পরিমাণী এণে যে মম ন সংশয় কহ হে প্রভু দয়াময় এমন্তে মাতা বাক্য শুনি কপিল বেশে চক্রপাণী। শ্রী ভগবান বাচ শুণ জননী বাক্য মোর আগম নিগম প্রকার যে ধর্ম করে শাস্ত্রবাদে ইন্দ্রিয় কর্মর সম্পাদে যে বর্ণে যেবা কর্ম ধর্ম ইন্দ্রিয় করে সেই কর্ম সে সর্বকর্ম যেবে মোতে দেই ভজই অবিরতে আপনে অকিঞ্চন রূপে ভ্রময়ী মায়াময় কল্পে ভকত জন যে প্রধান লোভই কৈব লরপান জীব বাসনা বন্ধ হরে নবুড়ে সংসার সাগরে ব্যাধি রোগাদি এ শরীরে তুটে ঔষধ পান কলে এভাবে যে করে বিচার কৈবল্য জীব কুনিস্তার নিত্যু ভকত জনমধ্যে বিষ্ণু চরিত নাম ছন্দে নিরতে করে অনুদান আনন্দে সুধা জলে স্থান নিরতে করে অনুদান আনন্দে সুধা জলে স্নান এমন্তে বঞ্চে দুঃখ সুখে সে মোর নিজ রূপ দেখে তার সমান অন্য জনে ন দেখি এতিনি ভুবনে সুন্দর প্রসন্ন বদন বিকচ কমল লোচন সে রূপ ছাড়ি যার মন কল্পই কিবা প্রয়োজন মোর অমৃত ময় বাণী তনু রোমাঞ্চ কর্ণে শুনি ମୋ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ଶରୀର ସର୍ବସମ୍ପଦ ମନୋହର ଏ ରୂପ ଗୁଣ ଚିତ୍ତହରେ କୈବଲ୍ୟ ଲୋଭେ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ଅଷ୍ଟୈଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଯାହା ଚିନ୍ତି ଅନନ୍ତ ଅନନ୍ତ ବିଭୂତି ସେ ସର୍ବ ଖଟନ୍ତି ଯା ପାଏ ସେ ଭକ୍ତ ଜନ ଦୂର ନୋହେ ଏଣୁ ଭକତ ରଖେ ହରି କାଳ ନ ପାରେ ଗ୍ରସ୍ତ କରି ଯାହାର ଇଷ୍ଟ
बंधु मोहि मोते सर्वस्व समर्पई नाही ता इह परलोक न माने आत्मा दुख सुख एकांते भक्ति बळे मोते मन वचने निर्तोचिते सर्वसमर्पी अविरते पसई मोर पादगते मुंजीव पुरुष प्रधान मो बिनु बंधु नाही आन देख मोहर भक्त जेते जंत्रित अछंती जगते मो आज्ञा करू थांती निर्त्व आनंद बहे सुख चिते देख पवन मोर डरे बहई बाह्य अभ्यंतरे मो भये उदे दिवाकर मोते डरई सुनासीर मो दंडे जम दंड करे मृत्यु सकल प्राण हरे मोते जे धर्म लोक रखे अग्नि जल ही सर्वभक्षे संसाक दिश इ आकाशे प्राणी को ज्ञान से प्रकाशे एमंते महा जोगी जन जंत्रित मोहर वचन एबे तू भक्ति जोग शुणु जेन्हे जीवर परित्राण जे भावे ए संसार तुटे सुदृढ़ सुहृद दृढ़ गंठी पीटे तावत मन तप तमना से निर्मल ज्ञान ही प्रकाशे एणु ए तत्व ज्ञान कही सुण जननी मन देई एमंत तत्व ज्ञान जानी जे भाव भजे चक्रपाणी अनाथ नाथ नरहरि से दया सागर मुरारी जेते कहिले उपदेश सुजने क्षणे रसे रस तृतीय स्कंदे भागवत कहिला दास जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस संहिताया वैयासिक्यां तृतीय स्कंदे कपिल देवहूति संवादे नाम पंचविंशोऽध्याय। ओम नमो भगवते वासुदेवाय।